बोलिए बेटी। आप अभी इस गौशाला से लौट जाइए। बेटी हरनंदी, ऐसा क्यों? अगर जो आपको मेरी जरा भी इज्जत का ख्याल है, तो आप इन मोढ़ों को लेकर यहाँ से लौट जाइए। बेटी हरनंदी, आखिर तू तो मेरी संतान है, औलाद है, बेटी है। ऐसा व्यवहार तो एक दुश्मन के साथ भी नहीं किया करते। बेटी हरनंदी, मेरे साथ में ऐसा मत कर बेटी हरनंदी। पिताजी, मुझसे मेरी सास ननद के ताने नहीं सुने जाते, तो मैं आपसे फिर कह रही हूँ कि आप यहाँ से चले जाइए। बेटी हरनंदी। हाँ पिताजी। मैं चला तो जाऊंगा, लेकिन एक मेरी छोटी सी अरदास है, उसे सुन ले मेरी बेटी। सुनाइए। सुनिए। 2100 रुपए से मान सम्मान करते हैं प्रधान जी का, बार बार धन्यवाद। बेटी हरनंदी, इस संसार में, इस दुनिया में कैसे मैं मुंह दिखलाऊंगा? कभी नरसी सेठ हुआ करता था, लेकिन आज परमात्मा मेरी कैसी परीक्षा ले रहे हैं, जो मेरी औलाद, मेरी संतान भी मुझसे इस तरीका के ताने मार रही है। बेटी हरनंदी, कोई बात नहीं है, समय को आन दे, परमात्मा मेरा वो कृष्ण मुरारी तेरा भाग भरेगा बेटी। पिताजी, ये तो मेरी एक बहुत बड़ी मजबूरी है पिताजी, जो आज मैं अपनी सास ननद के ताने झेल रही हूँ आपके ऊपर पिताजी। बेटी हरनंदी, मेरी बात सुन। जाता, लेकिन मेरी एक और भी मजबूरी थी। अगर तेरे भाई होता तो मुझे ये दिन नहीं देखने पड़ते। लाडो, आज मेरी थोड़ी सी हाथ जोड़ के विनती है, अरदास है बेटी, मेरी लाज रख दे इन संतों के सामने। बेटी, इस तरीका से इस कोढ़ में आकर मुझे मत भगा नंदी। ए बेटी का घर समझी बाप तेरा सिरसागढ़ में आया। बेटी के भात मैं देने को के दरों खजाने लाया। ए भारी हो सै भारी घणा यो दुनिया ने बतलाया। साधु मोड़े बाबा जी क्यों मेरे दर पे लाया? साधु मोड़े बाबा जी क्यों मेरे दर पे लाया? ए मेरे साथ के संतों की क्यों बेटी शान घटावे? सिरसागढ़ में लज मारे क्यों मेरी हंसी करावे? सिरसागढ़ में लज मारे क्यों मेरी हंसी करावे? देखिए, श्यामी प्रधान जी, श्यामी प्रधान जी कोंडली निवासी, 2100 रुपए से वो भी मान सम्मान करते हैं। प्रधान जी का बार बार धन्यवाद।